एडी कौन खेलुच बेलून कोठु आनलो कुरकुरी वाला कुरकुरी वाला आम्ही सहित गुगल खेळुचो से गुगुल को खेलुच गुगुल खेलुचंदी ना हे देखो गुगल हे देखो पुणी बेलून आपण माने देखंती आजी हमरा खेळुचु गुगल हमरा भाई गुगल ये सब खेली देखो आपण माने आजी हमरा हाय कर दिए बाय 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 खेल चली सकाळु सकाळु गुगुलु धरिकी ता दीदी आउ ता भाई बेलून धरी खेलुचंती गुगुल भी तांको सहित खेलुची पट्टे चारी